नासिन मटियाई सां तालुक़ु रखंदड़ हिकु आर्टिस्ट पंहिंजी पेंटिंग्स वसीले समाजी मसलनि खिलाफ़ु मैसेज रही रही आहे तफ़सील हिन रिपोर्ट में मटिया सां तालुक़ु रखंदड़ु शीज़ा शेख नाले हिकु आर्टिस्ट अलाह पाक जे नाले ऐं शरीफ़ जी आयतुनि जी ख़ूबसूरत कैलीग्राफी कंदी आहे प्रोफाइल स्कैचिस खां ईंदे तजदीदी आर्ट ताईं संदसि हर कमु निरालो आहे ज़रा ज़रा थियल ई टुबका वॾी महिनत ऐं नूर नचोइण बाद वञी हिकु आर्ट जी शिकिल इख़्तियारु कनि था सिंध जी हे आर्टिस्ट हज़ारे टुपकनि वसीले कोरे कागज़ खे हिक तख़लीक़ में तब्दील कंदी आहे सिंध यूनिवर्सिटी जे फाइन आर्टस डिपार्टमेंट में फाइनल ईयर जी शागिर्दयानी शीज़ा शेख हेसिताईं कैलीग्राफ़ी स्कैचिस ऐं पेंटिंग्स जा दर्जन ऐं आइटम्स ठाहिया आहिनि जड॒हिं त संदसि कमु केतिरनि ई नुमाइशुनि में बि थियो आहे हेसि ताईं मूं खोड़ पेंटिंग्स स्कैचिंग कैलीग्राफी करे चुकी आहियां काफ़ी एक्ज़ीबिशन्स में बि असांजो कमु चुको आहे अठो अयाज़ मेलो थियो हो शेख अयाज़ जो उते असांजो हो सूफ़ी मेले में लॻो हो रमज़ान में कैलीग्राफी जो कॉन्टेस्ट थियो हुते बि असांजो लॻो ऐं अॻिते हली गैलरीज़ लाइंदसि मुंहिंजो शौक़ु हुओ बचपन खां वठी शीज़ा पेंसिल चारकोल वाटर कलर आइल पेंट एक्रेलिक कलर समेत मुख़्तलिफ़ मीडियम्स से कम जाने थी शेख अयाज़ खे भेटा पेश करण लाइ शीज़ा सिंध जे महान शाइर जो ख़ूबसूरत एब्स्ट्रेक्ट स्कैच वॾी महिनत सां तयारु कयो शेख अयाज़ जो मेलो लॻो हो हुनमें असांखे हुन खे भेटा पेश करणी जी हुई त मूंखे उहो त एक्सपेरिमेंटल कुझु कया डिफरेंट त एब्स्ट्रेक्ट आर्ट मूं ठाहियो उनमें उनजी जेकी शाइरी जी बुक हुई उन मां मूं हुन जा हुआ शाइरी जा उहे सॼो लॻाए अलावा पोट्रेट ऑइल पेंट सां ठाहियो शीज़ा शेख जे स्केचिस ऐं पेंटिंग्स में समाजी वर्ताव जी पिणु अकासी आहे शीज़ा मूजिब हुन हीअ पेंटिंग हिकु इंसान जी ॿिए इंसान बाबति सोच खे उजागर करण इहो मूं हिन करे ठाहियो हुओ जो पाण हिकिड़े इंसान खे सिर्फ़ु उन जूं अच्छायूं कोन ॾिसंदा आहियूं सिर्फ़ु बुरायूं ई डार्क साइड ईंदा आहियूं त हिन करे मूं डार्क रोज़ ठाहियो ऐं पोट्रेट्स ठाहिया ऐं रिफ्लेक्शन में वाइट फ्लावर तव्हांखे नज़र ईंदो हूंदो मूं बि हिकिड़ो स्कल्पचर बि ठाहियो हुओ हुन हवाले सां जीअं औरतुनि ते मतिलबु पाबंदियूं आहिनि त घर खां न निकिरे जॉब न करे पढ़े न त काफ़ी ऐं पढ़नि बि पियूं तॾहिं बि काफ़ी रिस्ट्रिक्शन्स आहिनि शीज़ा शेख जो चवणु आहे त हू समाजी मसलनि मंझां करप्शन खे पंहिंजे कम वसीले वाइको करणु चाहे थी मटिआरी सां तालुक़ु रखंदड़ सिंध जी हिन नियाणीअ खे संदसि घर भाती अॻिते वधण खां रोकण बदिरां खेसि हिमथाईंदा आहिनि करप्शन जेको आहे मूंखे काफ़ी

संदस पेंटिंग्स में निरगो मस्बत पैगाम है जी त तस्वीरन में सिंध रंग पिण झलकन था कैमरामैन यासिर कोरई से गड इरफ़ान अली बुघ्यो आवाज़ न्यूज़ हैदराबाद